भारी मात्रा में पुलिस बल के तैनाती के साथ ओमन के हजारों के संख्या में समर्थक मन घलो आए रहिन। भारी मात्रा में पुलिस बल के तैनाती के साथ ओमन के हजारों के संख्या में समर्थक मन घलो आए रहिन। जोहार छत्तीसगढ़ संगवारी हो, अभी आप मन बता दन कि अभी हमन खड़े हन छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर के जेल के सामने में। आप मन देख सकत हो, यहाँ पे ढोल ताशा के साथ में कांग्रेसी समर्थक मन जो है, ओ मेर खड़े हावे, ओमन बातचीत करत हावे, का कहत हावे, कैसे ओमन ए मेर खड़े हावे, का घटना आप मन बतात हो कि होइस के हे कि जो चैतन्य बघेल रहिस हे, भूपेश बघेल पूर्व मुख्यमंत्री के सुपुत्र, ओखर आज रिहाई होने वाला है। लगभग 6 महीना के बाद ओखर रिहाई होत हे। आप बता दन कि बहुत सारे जो ओखर ऊपर चार्जेस लगे रहिस हे, ओखर बाद ओला हाई कोर्ट ले बड़े राहत मिलिस हे, तेकर तहत में आज ओला यहाँ ले रिहाई दे जात हे। बहुत भारी संख्या में जो ए मेर हावे, लोगन मन खड़े हावे, अउ ओखर रिहाई के आप मन देख सकत हो, ओमन के जो वकील हे, ओमन के जो लीगल टीम हावे, ओमन अब अंदर जात हावे, अउ माहौल जो है फेर ले बहुत ज्यादा गर्मजोश हो चुके हे। ओमन जो नेता मन हावे, मंत्री मन हावे, ओमन खड़े हावे, ओखर रिहाई पर बात करत हावे। आप मन देख सकत हो, आप मतलब बात कराए के प्रयास करबो, जो एमन खड़े हावे, हमन जो ओमन के, भैया, 2 मिनट बस आपसे बात करनी है जी। नमस्कार। आज लगभग 6 महीने बाद चेतन बघेल जी को रिहाई मिल रही है, क्या कहना चाहेंगे? देखिए, बहुत ही खुशी की बात है पूरे कांग्रेस परिवार के लिए, छत्तीसगढ़ के लोगों के लिए, जी। क्योंकि जो परंपरा बीजेपी ने चालू की, जी। परिवार को टारगेट करने की, ये, जी। बड़ी ही दुर्भाग्यपूर्ण है। और राजनीति में हमको कभी भी इतना नहीं गिरना चाहिए कि हम परिवारों को अटैक करने लगे। पूरे प्रदेश के लोग जानते हैं, देश के लोग जानते हैं कि चैतन्य बघेल जी का राजनीति से भी दूर दूर तक कोई संबंध नहीं था और ये सारी चीज़ों से वो दूर रहते थे। पर किस तरीके से ईडी में फंसा कर, और ईडी में तो आप जानते हैं अमेंडमेंट हुआ है, तब से ये सिस्टम हो गया कि हम आपको अपराधी घोषित कर दिया, अब आप प्रूव करो कि आप निर्दोष हो। तो उस चक्कर में कोई भी आदमी 3, 4, 5, 6 महीना जेल रहना पड़ रहा है। और आज बहुत खुशी की बात है, छेरछेरा का त्यौहार है और पूरे कांग्रेसियों में जोश है और सत्य की जीत हुई है। जी, जी। ऐसा लग रहा है जोश और ठंडा नजर होते आ रहा है, कि बहुत समय से आप लोग भी खड़े हैं, रिहाई का समय होते जा रहा है। एक्चुअली सुबह 11, 11:30 का समय दिया गया था, फिर उसमें थोड़ा सा लेट हुआ, तो लोग आजू बाजू हैं। अच्छा। अब जैसे पता चलेगा, 10-15 मिनट में आप देखिए, फिर वापस माहौल हो जाएगा। लेकिन बार बार नहीं सवाल उठाया जाता है विपक्ष की तरफ से कि बहुत सारे नेता हैं कांग्रेस के, विधायक हैं, जो उनकी भी गिरफ्तारी हुई, लेकिन उस समय इतना जोरों शोरों से नाम वो नहीं किया, लेकिन जब चेतन बघेल गिरफ्तारी हुई तो सारी कांग्रेस पार्टी रोड पर उतर गई। नहीं, देखिए, जैसे देवेंद्र यादव जी की भी जब जिस दिन जमानत हुई थी, आप देखे थे, युवाओं में बहुत जोश था, काफी तादाद में लोग आए थे। जी, जी। और दूसरी बात है कि एक राजनीतिक आदमी अगर अंदर जाता है तो एक समझ में आता है कि आपका विरोधी है, आपने कार्रवाई की। पर जब परिवार के आदमी को करते हो ना, तो कांग्रेस परिवार से जुड़े हुए सारे लोग और उनके परिवार के लोगों को भी दुख होता है। इसलिए आज आपको लग रहा है यहाँ पर इतने लोग इकट्ठे हुए हैं। जी, जी। छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर के केंद्रीय जेल में अभी आप मन देख सकत हो, चैतन्य बघेल अपन गाड़ी में बैठ करके अपन आवास बर निकल चुके हावे। अभी भी भारी संख्या में, हजारों की संख्या में ओमन के समर्थक मन ओमन के संग में हावे, ओमन नारेबाजी करत हे, गाजा बाजा के संग में ओला लेहे ला आए रहिन हे और ले करके ओला जात घलोक हावे। आप बता दन के जो जेल के अंदर में ओमन के समर्थक मन एक तरह कह सकत हन गेट ला फांद करके अंदर तक पहुंच गए रहिन हे। भारी संख्या के साथ में नारेबाजी करे गिस और ओला यहाँ ले अब लेकर के जाए जात हे। कह सकत हन कि अंततः 6 महीना बाद चैतन्य बघेल ला अब घर जाए बर मिलही। आप मन पूरा घटना ला देखा हो, पूरा समझे हो, का पूरा घटना में आप मन का राय हे, तो बताइए कमेंट बॉक्स में। मैं कान्हा राजपूत, अपन दोस्त जी भास्कर, रायपुर। अन्याय के खिलाफ लगातार लड़ाई लड़ते रहे, यहाँ भी और न्यायालय में भी। सर, केवल अकेले नहीं आए, इतने लोग चैतन्य को लेने आए हैं, क्या कहेंगे? देखिए, ये सत्य के लिए आए हैं, सत्य की जीत हुई, इसके लिए आए हैं। बिल्कुल, देखिए, और आपके चेहरे पे आज मुस्कान है, निश्चित तौर पर 6 महीने बाद घर में रौनक लौट रही है। बिल्कुल सही बात है, सत्य की जीत हुई है। और इन कार्यकर्ताओं के लिए क्या कहेंगे जो यहाँ पर आपके हौसले को अफजाई कर रहे हैं? इनकी ही ताकत है, इनका प्रेम है जिससे लड़ने का हौसला मिलता है। ठीक है सर। आप मन जो है भवन के अभी हम